के मिया के पहले के माता बहन बेटी हो रहा। आजकल के जनरेशन बदल गई बा। आजकल के तो लड़की थाली सजा ले तरी सा, एगो मारुति के डेयर खानी सैंडल पहन ले तरी सा, जींस पैंट पहन ले तरी सा, अब मंदिर के गेट पर जाके कहते रहे हेलो दुर्गा माँ, हेलो दुर्गा माँ। मैं थोड़ा सा जा रही हूँ KGF देखने आऊंगी तो तेरा दर्शन करूंगी। कहाँ काले बने जन में दोस्त केहू के नहीं थे। आज क्या अगर लड़की अगर साड़ी पहन के जा मार्केट में ना तो लोग कही कि देहात के ही ऐसे ओकरा समाज के दिखावे खातिर जींस पैंट पहने के पड़ता। ऐसे समाजे औसन हो गइल बा। का कह करी आ थाली सजा के का गाव तरी सा कि ये दिल आशिकाना माई मंदिर छोड़ छोड़ भागल बड़ी चौरा में भागल बड़ी। बाप रे भैया करे दिल आशिक भइल बा। हमार जहां दिल आशिक भइल के गुजरात वाला भूकंप फेरे हो जावेला बा। ऐसे पहले के भजन में आजकल के भजन में बड़ा अंतर हो गया भाई। पहले के तिलक बारात में जब भी तिलकहरू आवे तो बड़ा निमन लोग गाना गावे कि पापा समाधि मिलन रहु राजा तब बेटी समाधि मिलन कैसे होई तब पापा हाथवा में ले ली पियर धोतिया। आजकल ना आजकल उल्टे चलता। देखिए का कहले बने समय के साथ हर चीज के बदलाव होला। लमका की गोल का गोल के दे दी ठंडा बा कि अब ये जाना बैगन ले ला। अच्छा हमारे बड़े भैया अशोक भैया भी आए हैं। अशोक भैया को दिल से स्वागत है। आइए गमछा दीजिए। अशोक भैया का स्वागत मैं करता हूँ। कि जो मेरा हाथ मैया अरे बन के कोयलिया कि जो मेरा हाथ मैया अरे बन के कोयलिया तब तो कब उठाती मैया बिनी आसन लगई थी तुहरा के माई हम तो रिझई सिखिया के बिनी आसन लगई थी तुहरा के माई हम तो रिझई कि जो मेरा हाथ मैया अरे पाँव के पैजनिया कि जो मेरा हाथ मैया अरे पाँव के पैजनिया तो क्षमा को उठा
खेसारी आशा लगवले एही से माई आसन बनवले। टुन टुन खेसारी आसन लगवले एही से माई भोगा कि जो मेरा हाथ मैया तोहरा माथे के बिंदिया, कि जो मेरा हाथ मैया तोहरा माथे के बिंदिया, कदमा को उठाती मैया तोरे आंगन में, कदमा को उठाती मैया तोरे आंगन में। बाबा अखिलेश के इहे गुहार बा, एही से खेसरिया से जीवन से प्यार बा। बाबा अखिलेश से इहे गुहार बा, एही से शुभम तिवारी से औरत कह दिया कि जो मेरा हाथ मैया अरे थाली गया रती, कि जो मेरा हाथ मैया अरे थाली गया रती, तो जोहर